झारखंड ती बरचका कुँड़ुख़ समाज ही चिहुट ननू धर्म अगुवा बाबा नम्है श्री चितरंजन उराँव जी और इसला जे ई पद्दा ता नम्है नैगस, बैगस, पहानस श्री धर्मेंद्र भगत जी, नम्है इसला जे है विकास खंड ही पंचायत अध्यक्ष श्री राजेंद्र भगत जी, अक्कुन अक्कुन नमन कत्था तिंगियस श्री सुनील उराँव जी और नम्है इसला अध्यक्ष श्री इंद्रजीत जी, सबिता उराँव जी, पिंकी उराँव जी, मंजू उराँव जी, जयमाला भगत जी, कमलेश जी, सरस्वती जी सहित नम्है मंच तरा उक्का होरमा धर्म अगुवा बाबा बगरो, भैया बगरो, और झारखंड ती और छत्तीसगढ़ ती कुसमी एरिया ती इसन खोजरका होरमा नम्है खोड़हा ता आयो बगरो, बहिन बगरो, छोटे छोटे ख़द्दा बगरो, होरमारिन एन एंग्है भितरे जिया तरती होरमारिन जय धर्म बंदन। वास्तव में नम्है जे आदिवासी समाज नू खास करके कुँड़ुख़ समाज, इन्ना ही उल्ला नू अगर नाम बओत तो संक्रमण काल ती गुजरारआ लगी। संक्रमण अदिन बअनर कि नम्है शरीर है, शरीर अगर दव रई तो अदिन बीमारी नना गे कई तरह ही जीवाणु, कीटाणु, तुरई की नमन नड़ी धरी चिई, कई प्रकार ही बीमारी धरी चिई, तो जिया दव मा रई होले शरीर भी ठीक मल रई। एन्ने लेखा नम्है समाज नू कई तरह ही संक्रमण काल चलआ लगी। अन्नु नम्है समाजर आयड़ो बायड़ो मना की अजगो इजगो नन्ना नन्ना डहरे नू डहरारआ लगनर और नम्है जे है धर्म, संस्कृति, परंपरा, आस्था, विश्वास, नेग, चार, हुरमी जे है कटी कटी बेड़ारते बेड़ारते दोसरा डहरे तरा चला पड़ा। अगुने इन्ना जे नाम इसन खोंड़रका रअदत, नम्है हुल्लो बत्ती ती नम्है पुरखर जे नमा गे डहरे करना, नम्है धर्म हके, नम्है परंपरा हके, नम्है संस्कृति हके, नम्है उज्जना बिज्जना ही जे नियम हके, ई नियम ही आधार ती कालोत तबे नाम सत्य मार्ग नू, सत्य डहरे नू कालोत और नम्है धर्मन नाम बचाबओत और धर्म ही अनुसार ती नाम आगे बढ़ोत। और ई डहरेन आगे उजगरा गे समाज ही चिहुट ननू चितरंजन बाबस पद्दा पद्दा काला की नम्है आलारिन उजगरा लगी। एन्देर ना कि नम्है पुरखर जे शुरू नंजकर रहचर, तो एन्नेम जे है मा शुरू नंजकर ना, चाहे भगवानसिन गोहरारना, धर्मेसिन गोहरारना, चाहे नाम एन्देरिन परब त्योहार मनारदत, खत्ती सरहुल मनारदत, करम मनारदत, सोहराई मनारदत, इबड़ा एन्नेम शुरू मा मंजकी। नाम बअदत कि हम आदिवासी हैं, हम लोग जो है प्रकृति का पूजा करते हैं, प्रकृति को मानते हैं। तो प्रकृति क्या है? आदि अनादि काल में, प्रारंभ काल से प्रारंभ हो करके हम मानव जीवन को आगे बढ़ाने के लिए जो सहायता किया है, उस नियम को हम पालन करते हैं, उसके हम अनुपालक हैं। अगुने नाम जे बअदत कि हम प्रकृति पूजक हैं। तो ये प्रकृति पूजक हम हैं, तो हमारा धर्मेस कौन है? हमारा धर्मेस, हमारा जो है महादेव पार्वती, नाम डंडा कट्टदत। अन्नु नाम जे है डंडा कट्टदत अन्नु, ढेलवा फरी नन्दत अन्नु, हे सत्य धर्मे, एम्है पुरखर तिंकर रअनर कि जे है नीनिम मनवा ख़द्दारिन ककड़ो ही लाटा नू उड़चकी रहचकी और असला कुथरकी की सिरजन बिरजन नना गे आगे बढ़ाबचकी, तले आगे बढ़रकम और इन्ना गोट्टे सौंसे राजी नू एम उच्चा बिच्चा लगदम, एन्ने बअदत की नाम गोहरारदत। तो आ नियम, आ धरम, आ विधि विधान, इन्ना ही उल्ला नू आयरो गैरो नना लगना। ई चलते कि गोट्टा दुनिया नू कई तरह ही धरम रई, लेकिन जे नम्है ये जे है कुँड़ुख़ समाज ही जे धरम रई, आस्था रई, विश्वास रई, इसना इबड़ा के एरिया ही बात दुनिया में सन कालो होले मल ख़क्खरो। इसन इबड़ा नम्है धर्मेसिन नाम गोहरारदत, चाला आयोन नाम गोहरारदत, एन्ने नाम गोहरारदत। प्रकृति ही नियम ही अनुसार आ हुल्लो बद्दी परिया नू घटना मंजकी रहचा। आ घटना होरमर बलनर, नम्है महादोस एकासे, नम्है मनवा आलारिन बचाबाचस और उच्चा बिच्चा गे आगे बढ़ाबाचस। आ घटना ती शुरू मनी, कहानी बहुत लंबा रई, कालते बढ़ते ओत्ते रओ होले और कछनखरओ। ये तो नाम ख़द्दी मनादत, सरहुल मनादत, तो नम्है राड़ो, नम्है जो है, नम्है ओन्टा पच्चो रहचा, आ पच्चो राड़ी पच्चो, अदिन धर्मेस एकासे बचाबाचस, एकासे आर ही गुया बरचस, चरवाहे ही रूप नू, अदी बाद नू, आद जे है, राड़ो राकस गोट्टा दुनिया नू रहचा, आद होरमारिन पिटा लगिया, ख़ने आ पच्चो दिन केरा की, असन जे है अदिन लौटा चिच्चा, तो फिर विश्वास मानना लगिया, तो आद जे है, नौ पूंपन खोसरा खोसानो और ई मक्का ही लाठी धरचा की केरा और राड़ो राकसन पिटिया चिच्चा, तले जे है आतंक खतम मंजा केरा। तो ई मक्का मूली ही महत्व और महबा कि ई चाला आयो नू सवार मंजा और ई नलख मंजा, अगुने नम्है मनवा आलर बछरर। तो अगुने आ घटना इसले कि असले का पत्ता ती आ पत्ता बताबआ केरर। अगुने होरमी हेद्दे नम्है ख़द्दी इन्ना इसन मंजा, तो नेला असन मंजा, एन्ने मनते हुए नम्है ख़द्दी सरहुल ही त्योहार शुरू मंजकी। यानी प्राकृतिक घटना के अनुसार हमारा पर्व त्योहार प्रारंभ हुआ। करम भी एन्ने मंजकी रई। एकासे नम्है आलर रोहतासगढ़ नू रहचर। अन्नु एकासे नमन आक्रमण नंजर। ख़ने असले बोंगर की करम मूली नू बछरर। करम देवता नमन बछाबाचा। खीरी रई दिही, कहानी रई। आ कहानी ही अनुसार नम करम मन्नन जे है, देवता मानदत, नम्है भगवान हिके, नम्है धर्मेस हिके, नम्है चाला आयो हिके, तो इबड़ा होरमी नम्है जे है परब त्योहारन आयरो बायरो नना की जे बेड़ाबआ चिआ लगनर, नम्है आ बेड़ा नू जे है स्थानीय प्रशासनिक व्यवस्था, ट्रेडिशनल एडमिनिस्ट्रेटिव सिस्टम जे रहचा, इदिन जे है धीरे धीरे तोड़चर, पड़हा रहचा। एन्ने होते तरह अलग अलग तरह ही जे है सामाजिक व्यवस्था रहचा। ई व्यवस्था इन एरिया की इतना मजबूत है, इस मजबूती को हम लोग नहीं तोड़ते हैं तो इस समाज के अंदर हम घुस नहीं सकते हैं, इसको तोड़ नहीं सकते हैं और इसको हम अपने तरफ ला नहीं सकते हैं। एन्ने बाचा की इदिन भी तोड़ना ही काम शुरू कर दिया। तो इबड़ा होरमी काम नमन आगे बढ़ाबअना रई, एन्ने होरना। तो नम्है जे है धर्म अगुवा बाबा चितरंजन जी रअदस, आस मुड़मा ती शुरू नंजस, मुड़मा बड़ा भी नम्है समाज ता आलारिन समाजन तोड़आ गे, समाज ही दलाल मंचर की, बरआ लगनर, आरिन मुँह तोड़ जवाब चिआ गे नम्है चितरंजन बाबस आगे बढ़रकर। और इन्ना छत्तीसगढ़ गूटी अंड़सकत और इसन भी नाम होरमर खोंड़रकर रअदत। छत्तीसगढ़ ही अंदर नू हूँ बहुत तरह ही एन्ने नम्है दुश्मनर रअनर, नम्है संगे जो है भीतरे भीतरे लड़ाई नना लगनर, प्रेम ती लड़ाई नना लगनर और नाम बुझुरआ पोल्ला लगदत। और नमन जो है बरगलाबआ की तरह तरह ही कत्था तेंगा की नमन तंग्है डहरे तरा होआ गे भी प्रयास नना लगनर। इबड़ा इन्ना शुरू मा मंजकी रई, आजादी ती पहले ती भी और आजाद भारत मंजा ती ही बाद भी नम्है देश नू नम्है पद्दा खेप्पा नू एन्ने नम्है दुश्मनर, नम्है समाज ही दुश्मनर ई नलख नन्ना शुरू मंजकर। आयो बाबा बगरो, नम्है जे है समाज नू कत्था रई, कहावत रई, कुद्दे ना बेद्दे ओक्के ना ख़क्खे। कुद्दे ना बेद्दे ओक्के ना ख़क्खे, तो कुद्दोत, बेद्दोत, ओक्कोत, ख़क्खोत, कछनखरओत, तब हुरमिन अख़ोत। मला होले, दोसरा आलर एन्देर एन्देर बओर अन्नुम नाम बेलारते चला कालोत। अगुने, झारखंड ती चितरंजन बाबस जे है, पूरा टीम ओन्द्रस की बरचस की कुद्दा लगदस, बेद्दा लगदस, तेंगा लगदस, नीम भी तेंगादर, आस भी तेंगादस। और नम्है सत्य डहरे नू काला गे डहरे उजगा लगदस।